आइए, कि जब वो हीरे सरफ काटने का ओड्डा बना लेती है, मेरे मेहरबानों, उसको तो रांझे से मिलना था, पाक मोहब्बत थी, उसने वादा किया था कि ये मियाँ रांझे, इन तीन रोजों के अंदर भी मैं तुझसे जरूर मिलूंगी। हीरे जब सरफ काटने का ओड्डा बना लाती है तो अपनी ननद सेती से बताती है कि सेती, इस जहर की दवा, इस जहर की दवा सिर्फ एक है कि हमारा साधक पीर पूजा करता था और उस साधक पीर के पास आप चले जाओ, वहां आपको एक साधु संत फकीर जरूर मिलेगा। मेरे जहर को सिर्फ वही तार सकता है। मेरे मेहरबानों, सेती भागी भागी उस साधक पीर पर पहुंच जाती है, जहां पर रांझा साधु के भेष में, सन्यासी के भेष में बैठा हुआ था, फकीर के भेष में बैठा हुआ था। दोनों के बीच में वार्तालाप होते हैं। सेती क्या जवाब देती है और रांझा उसको अपनी सवारी के मैं पैदल नहीं जा सकता हूं, किस प्रकार से दोनों के बीच में वार्तालाप होते हैं, आइए सुनते हैं बड़े भाई रविंदर खालोर और कंचन यादव के माध्यम से किस प्रकार से बोला। हेलो। कहिए सेती। मैंने ये सुना है कि अगर किसी इंसान को सर्प लड़ जाता है, अच्छा। तो आप उसका जहर निकाला करते हो। बिल्कुल। सच बात है ये? सारा जहर निकाल द्यूं मैं। तो आपको मेरे साथ चलना होगा। क्यों, के बात होगी? बात ये हुई है बाबा जी कि जो हमारी भाभी जी हैं, उनको सर्प ने लड़ लिया है और वो गंभीर हालत में हैं। ये समझो किस्तों पे सांस ले रही है। पहला तो न्यू बता, कैसे सर्प ने काटी है? काले ने काटी है या पीले ने काटी है? कितना बड़ा था, छोटा था, कि चितकबरा था? सर्प तो काला ही होता है। काले ने काटी है? हाँ। छोटे वाले ने, लंबे वाले ने? ज्यादा लंबा भी नहीं था, ज्यादा छोटा भी नहीं था, ठीक था। अच्छा। हाँ। लेकिन सेती, हाँ। साधु संत महात्मा के कोमल पांव होते हैं। जी। मैं तपस्या पे बैठा हुआ हूँ। जी। मैं पैदल नहीं चल सकता, मेरी खातर कोई सवारी लेके आ तू। सवारी? सवारी तो एक से एक मैं आपकी खातिर खड़ी कर दूंगी। अच्छा। और क्या? अपनी बात कह दे और मेरी सुन ले। सुनिए मेरी बात। मेरी बात सुनिए। कह दे। अरे म्हारी हीर के सर्प लड़्या। लड़ गया। कि तू चल के दिए दवाई। लेकिन कन्या। जी। अरे क्यूकर चालूं, मेरे पां दुखैं, तू असवारी न ल्याई। मन्नै क्यूकर चालूं, पां दुखैं, तू असवारी न ल्याई। और म्हारी हीर के सर्प लड़्या, तू रै चल के दिए दवाई। अरे क्यूकर चालूं, क्या? पां दुखैं, तू असवारी न ल्याई। बता क्यूकर चालूं, हाँ। पां दुखैं, तू असवारी न ल्याई। बहुत अच्छे उस्तादो। कह दे। अरे तेरी सवारी खातिर बाबा हाथी तक मंगवा द्यूं। अरे हाथी हो स्वरूप गणेश का, खोल के साफ बता दूं यो। हाथी हो स्वरूप गणेश का, खोल के साफ बता दूं। अरे घोड़े पे चढ़ चलिए बाबा, ला दिए मंत्र जादू। अरे घोड़ा हो सै सूर्य पुत्र, कदे ना बैठेगा साधु यो। घोड़ा हो सै सूर्य पुत्र, कदे ना बैठेगा साधु। अरे ऊंट पे चढ़ के चलिए बाबा, इसमें तेरी भलाई। अरे इतने ऊपर तै गिर जा, मेरी हो अच्छे। साधु जी, कहिए। मैंने आपको इतनी सारी सवारियां बताई, लेकिन आपके एक भी समझ में नहीं आई। मेरे सवारी कोई पसंद नहीं आ रही है। इतनी बढ़िया बढ़िया सवारी बताई कि शायद आपने देखी भी ना हो। अच्छा। चलो कोई बात नहीं, लेकिन अब जो मैं आगे सवारी आपको बताने जा रही हूँ। तेरे बाप का राज है कि सारी सवारी तू यहीं खड़ी कर देगी, भराई मेला में? बाप का नहीं, मेरा राज है। अच्छा। हाँ। चल कह दे। सुनिए मेरी बात। हाँ। सुन ले। हाँ, हाँ। अरे रेल मंगा दूं, ट्रेन मंगा दूं, हो जा मन के चाहे। मन्नै इनमें घिरनी आया करे, पड़े उल्टे पिए खाए। मन्नै इनमें घिरनी आया करे, पड़े उल्टे पिए खाए। अरे रथ मंझोली टमटम ल्या दूं, इसी सवारी ना पाए। अरे हरगिज भी न बैठ सकूं जब जुड़े गऊ के जाए। हरगिज भी न बैठ सकूं जब जुड़े गऊ के जाए। अरे साइकिल पे चढ़ चलिए बाबा, न झूठ कती बहकाई। मेरे जख्म दर्द क्या? दूना हो जा ना। कैसे? जाकी टांग घुमाई। बता क्यूकर चालूं, मेरे पां दुखे, तू असवारी न ल्याई। अब भी कोई सवारी पसंद नहीं आई? बिल्कुल नहीं आ रही। तुम ध्यान से सुन भी रहे हो या अभी नहीं? मुझे मजा नहीं आ रहा सवारी में। अभी मजा ही नहीं आ रहा? ढंग की सवारी बता दे। नहीं, सवारियां तो शायद इतनी है कि आपने जिंदगी में सुनी भी ना हो। अच्छा। इब मैं ऐसी सवारी बताने जा रही हूँ कि जो आप मना करके भी मना नहीं कर पाओगे। सुना दे तो सुना दे। सुनिए मेरी बात। हाँ, हाँ। सुनिए जी। हाँ। अरे मोटर कार मंगा दूंगी। हो रे। हाय डोरी। अरे मोटर कार मंगा दूंगी और ले जाऊं तन्ने बिठा के। अरे बिना नाथ के। क्या? अरे बिना नाथ के, के बेरा जन कड़े गेर दे जाके। अरे बिना नाथ के, के बेरा जन कड़े गेर दे जाके। अरे मोटरसाइकिल मंगवा दूं, तू तो चलिए गेर लगा के। मेरा वैद्य हो जा बिना मौत, क्यों मारे राण पठा के। मेरे वैद्य हो जा बिना मौत, क्यों मारे राण बिठा के। अरे कार नहीं ते बग्गी ल्या दूं, हो जा मन की चाही। घोड़ा बिदक जा, टांग टूट जा, हो जा लोग हंसाई। बता क्यूकर चालूं, पां दुखे, तू असवारी न लाई। और इधर इस दुचसमी रागनी पे खुश होकर भाई सोनू सुनपुरा, 2100 रुपए पहले और 100 रुपए और भाई सोनू सुनपुरा से, और 100 रुपए भाई कालू भाटी तिलपता, और 100 रुपए भाई राजपाल भड़ाना, और 100 रुपए दीपक NIT, और 100 रुपए भाई राजवीर शर्मा जी, और 100 रुपए लबरू एंड डीजे। बहुत बहुत धन्यवाद। आइए। साधु जी, मैंने आपको इतनी सारी सवारियां बताई, लेकिन अब मैं थक चुकी हूँ आपको सवारी बताते बताते। तू न्यू बता। जी। तू कुंवारी है कि ब्याही हुई है? अभी कुंवारी हूँ मैं। अच्छा। और? आइस वाइस ना खेली तने अभी? ना, अभी नहीं। चल, चौथी कली कह दे। लेकिन आपको मैं इब ऐसी सवारी बताने जा रही हूँ कि उसमें तुम्हें चलना ही होगा। भाई, जब तेरी सवारी मुझे पसंद आ जाएगी ना, मैं अपने आप ही हाँ कह दूंगा। अब के हाँ कहेगा पक्का? चल, कह दे अपनी बात। मना कर मत दियो। बिल्कुल नहीं करने का। हाँ। हाँ। कह दे। तेरे कोई सवारी पसंद नहीं। हो रे रे। तेरे कोई सवारी पसंद नहीं, गधा करके ल्या दूं भाड़ा। तू भट्टे पे काम कर रहा है? भट्टे पे काम तो नहीं करती, पर अभी इतनी चल रही है मेरी कि गधा आ सकता है यहाँ पे। कई भट्टे पे ही ढोती हो गधे सूं? जब आपको कोई सवारी पसंद ही नहीं, तो आखिर में यो ही चारा बचा है मेरे पास। अच्छा। हाँ। चल, कह दे। तेरे कोई सवारी पसंद नहीं, गधा करके ल्या दूं भाड़ा। हर गधे पे उसे बठाया करे जिसे हो जा देश निकाला। अरे गधे पे उसे बठाया करे जिसे हो जा देश निकाला। और गधा नहीं ते खच्चर ल्या दूं। एक मिनट। असवार। खच्चर बोल रही है, खच्चर। खच्चर। खच्चर तुझे पता है? दोगली जात हो। तो फिर तुम्हें बैठ के ही तो जाना है। कुछ भी ना कर सके हो। इस पर जादू जहड़ा कुछ काम नहीं करने का। तो तुम तो साधु हो। साधु? और के? हम तो मंत्र तुझ पे भी मार देंगे, तुम्हारे पीछे चल देगी। हम तो जाने। अरे गधा नहीं ते खच्चर ल्या दूं, असवारी का नारा। अरे खच्चर हो सजात दोगली, जादू लगे न झाड़ा। खच्चर हो सजात दोगली, जादू लगे न झाड़ा। और राम स्वरूप सितोली आला ना, हाँ। मेरी समझ में आई। मैं तो तेरे ऊपर। क्या? बैठ तो सही। के कह्या, नहीं बताई। मैं तो तेरे ऊपर। मेरे ऊपर? और तुझसे गुदगुदी सवारी कौन सी मिलेगी मुझे? गिर जाएगा मेरे ऊपर बैठेगा। बिल्कुल तो नहीं गिरने का। मैं तेरा वजन कैसे झेल लूंगी? तेरी कसम, तुझसे अच्छा गद्दा मुझे कहीं नहीं मिलेगा। जा, जा, अपना काम कर। यहाँ खड़ी हो जा। अपने जादू मंत्र अपने धोरे रख, मैं नहीं करती। और कुत्ता, यहाँ को आ। मैं तुझे ले, चल, दोबारा से कह दे। अरे राम स्वरूप सितोली आला ना मेरी समझ में आई। मैं तो तेरे ऊपर, हाँ, मेरे ऊपर। तेरी पीठ के ऊपर, मैं तो तेरे ऊपर चढ़ के चलूं, तू माणस हो या लुगाई, बता क्यूकर चालूं, पा दूं।